हेलो जी, कैसे हो आप सब? तो सुबह की सभी को राम राम भाई। तो सवेरी हो चुकी है अर मेरी सुबह कोई क्लिप बनाण आला नी पांदा कि उस टाइम, क्योंकि सारे सोए रहे हैं। तो मैं नहा धो के आ ली थी इस टाइम तक और इब लागी थी कहण, मैं भी मेरी क्लिप बना दे अक्षित। तो अक्षित भी उठ लिया था। अक्षित का था भाई आज एग्ज़ाम, तो अक्षित पढ़ रहा था। और अक्षित की तरफ तै भी सारा नै राम राम। यू लग रहा था अपने पेपर की तैयारी करण। और भाई यू सवेर बखत तो उठ गया था और इसके पीछे या लोट री या सोन लग रही थी मैडम जी। तो उसके बाद मन्नै इसतै दूध दे दिया था अक्षित तै, क्योंकि ना बहुत वार हो गए थे उठे हुए ना बेचारे नै, और इसनै भूख लाग आई थी। माँ इसका के खोट है, फेर मन्नै इसतै दूध दे दिया था। यू अपना दूध लग रहा था इंजॉय करण। उसके बाद या भी उठ ली थी, मन्नै सवेरी आज नुहा दी थी, क्योंकि भाई फेर अगर सवेरी टाल हो जाए तो इसकी फेर सारा दिन नुए लिकड़ जाए, तो इसीलिए आज मन्नै सवेरी डबो दी थी। उसके बाद मन्नै अक्षित भी तैयार कर दिया था नुहा धुआ कै नै, और यू कर रहा अपने स्कूल में जाण की तैयारी। और यू भी मेरे पर चणे मांग रहा था, फेर मन्नै इसतै भी चणे दे दिए और मट्टू तै भी चणे दे दिए, तो दोनों बाहण भाई चणे खा कै नै चले गए। उसके बाद यू देख लो भाई, सारा के जाए पीछे कमरे की म्हारे हालत या होई रहवै। इब मैं इन्हें सारे नै संगवाऊंगी और कमरा कमरा संगवाणो भाई 1 घंटा लग जा पूरा। उसके बाद मन्नै कमरा भी संगवा दिया था। तो अक्षित आ लिया था स्कूल में तै अर मैं लाग रही थी इनके खातर पपीता काटण। मखा कोई बात नी माँ, बेचारे खा लेंगे, मैं भूख लग गई आवै स्कूल में तै, क्योंकि भाई रोटी तो खांदा नी है क्या, इसतै कुछ ना कुछ फेर खाण पीण का देणा पड़ै। उसके बाद देख लो, यू कपड़े चेंज करण लाग रहा और कपड़े चेंज करण लाग रहा, पहले यू चश्मा तारेगा, चश्मा तार के अपना डब्बे में धरेगा, डब्बे में यू धरदा नी, मैं धरूंगी इसनै बाद में डब्बे में भी। तो उसके बाद देखो, इसनै नींद आ रही मट्टू नै, लेकिन या उसके बाद भी पपीता खाण लाग रही। नू कह, मैं तो पतीता खाऊं भाई, ना पपीता कहणा नी आंदा, या पतीता कहवै पपीते नै। या खावै स्टैंडर्ड तै चम्मच के साथ, बिना चम्मच के या हाथ नी लगांदी। उसके बाद यू अक्षित का बुशर्ट चेंज करण लाग रहा, इसनै अपने उल्टे बुशर्ट के बटन बंद कर रखे थे सारे। अरे ले, नू कह रहा, मैं नी बदलदा हूँ, आप ही बदल दियो मेरे कपड़े, मैं तो उल्टे सुल्टे बटन बंद कर लूँ। माँ ठीक है, यू डांस करके दिखा रहा था। उसके बाद या देखे थी टीवी और या नू कह रही थी, मम्मी अंकल पीट दिए। तो टीवी में भाई दो हीरो की लड़ाई बाज रही थी, उन्हें अंकल बतावै और या कह रही थी, हेलो गाइज, मैं गुब्बारा ले रही हूँ। उसके बाद भाई शाम का टाइम हो गया था और मन्नै हरा साग काट दिया था और मैं बनाऊंगी आज हरा साग। काट दिया था भाई मन्नै यू, मन्नै इसमें एक जड़ सी दिखी थी, वा काढूं थी इसमें तै छांट कै नै, क्योंकि काट दिया नी तो वा दिखी नी, और फेर बाद में वा दिखी, मन्नै वा छांट दी थी। उसके बाद ये दोनों बाहण भाई चले गए थे बाहर हांडण के नाम के। अर या नू कह रही थी, मम्मा बाय, मैं थोड़ी देर में आ जाऊंगा। मखा तू इब्बे नी आइए, तू आइए सांझ तक जा। मखा अपने दादा कानी खेल आ भाई, अपने दादा धोरै खेलण चाल पड़ी मस्त कै नै। उसके बाद भाई सांझ का टाइम हो गया था, मन्नै कुछ सामान मंगाया था, तो यू ले आया अपनी चीज 5 रुपए की। तो या चीज में भाई मेरे पै पाट कोनी रही थी, और मैं चक्कू गेल इसनै पाड़न की कोशिश करी थी, के बेरा यू के लेकर आया, माँ चाल इसनै देखेंगे। और इसके अंदर लिकड़े भाई ये गोल गोल से लाडू से, जैली सी। उसके बाद मैंने या पाड़ी चक्कू गेल, क्योंकि बड़ी आंगे तै पाटी या, चक्कू के बिना भी नी पाटे नी थी या, क्योंकि इसमें पता नी किस तरह लॉक लगा रखे थे, इन्नै खा ली थी सारी चीज। उसके बाद यू लाग रहा था अपना स्कूल का काम करण, और स्कूल का काम करदे करदे मेरे कानी देख कै नू कह रहा था, आप के करो? मखा मैं तेरी वीडियो बनाऊँ, तू करदा रहो माँ, तू पढ़दा कोनी माँ, मैं तेरे पापा तै दिखाऊंगी। तो नू कह रहा था, दिखाइयो ना। उसके बाद मैं लागी मैदा बेण, क्योंकि भाई म्हारा तो आपनै पता ही है जो भी काम है। तो 1 किलो सारा मैदा था और मैं बेण लागी थी। और बेंदे बेंदे मैं इसतै नू कह रही थी, माँ तू मेरी वीडियो नी बनाई है मखा आज मैदे की। नू कह, ना मम्मा, एक क्लिप बन जाएगी, आज थोड़ी बनी जाता। माँ चल ठीक है। उसके बाद यो कुछ खाण पीण लाग रहा था और खांदे पींदे इसनै यो उछळण घणा लाग रहा था। और इसकी वा चीज नू नी पता इन्नै फेंकी कड़ै है। अर इब उसनै टोहण लाग रहा था और मन्नै इसकी चीज दिख गई थी। फेर मन्नै इसतै बता दिया था, मखा अक्षित तेरी चीज वहाँ पड़ी रही, ना अपनी ठा कै ना चीज खा ली थी। अर यू खाण लाग रहा था, माँ तन्नै तो सारी मुंह में धर ली। नू कह, मम्मा के हो गया? माँ कुछ नी होया। उसके बाद भाई मैं लाग गई थी पाते बेलण, और पाते बेल बेल कै ना मैं धरया जाऊंगी, और फेर अक्षित उन्नै सारा ना कट्ठे लाग जाएगा करण थोड़ी सी वार में, क्योंकि इब्बे तो थोड़े बेले मेरे पाते। वही पाते बेलदे बेलदे मन्नै होगी थी शाम नू, मन्नै हरा साग चढ़ा रख्या था, और पाते मेरे बिल चुके थे। और उसके बाद अक्षित भेज रखा था मन्नै अखबार लेण, अक्षित भी आ गया था। अक्षित लाग गया मेरे पाते कट्ठे करण, यू लाग गया कहण कि मम्मी जल्दी काम हो जाएगा। Thank you so much। जिन्हें मेरा व्लॉग अच्छा लग्या हो, कमेंट करके जरूर बताइयो।